इसे इसे इंसान भाई पूरी इंसानियत जाति नै कलंकित बणाए दे हैं ना दुनिया में भाई। इसे इसे इंसान हैं, बहुत बढ़िया इंसान हैं भाई। अपणी बाहण, अपणी बेटी तो दूर, दूसरे की बाहण बेटियां की भी इतनी इज्जत करें हैं, जुकर अपणी सगी बाहण की, जुकर अपणी सगी बेटी की। तो इसे इसे इंसानां पै कुछ सीख लिया करो, तो वे भी इंसान ए हैं इस धरती पै। राम राम मेरे सारे छोटे बड्ड्यां नै, सारी बाहण बेटियां नै, अपणा हरियाणा अपणी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फेर भाई मैं आप खातर एक सत्य घटना लेके आई हूँ। घटना बहुत शर्मनाक है भाई, मन्नै बतांदे हाण भी शर्म आवै है, आपनै सुणदे हाण भी आवेगी। जो ये काम करें हैं उनकै भाई कोई शर्म नहीं होंदी, आगे पाछे की, ऊपर नीचे की कोई शर्म नहीं होंदी भाई। वे बिल्कुल निहायत ही बेशर्म इंसान होवै हैं जो इसी इसी घटना नै अंजाम देवै हैं। तो सुणो भाई घटना, या घटना भाई बिल्कुल साची है। जिनकै गेल्यां बण रही है या घटना, तो वा लुगाई भाई मेरी बेबे नै फेटी थी। मेरी बेबे करनाल जा रही थी, तो उसनै भाई करनाल में एक लेडीज फेटी, तो वा बैठी बैठी रोण लाग रही थी। उसकै गेल्यां 7 साल की बेटी थी अर उसकी माँ भी थी। तो भाई रोंदे नै देख के नै पूछे लिया करें हैं, अक बेबे क्यां तै रोवै है, के दुख सै, क्यूँ रोवै है तू आड़ै बैठी बैठी? तो मेरी बेबे नै भी न्यूए पूछ लिया उस पै। तो भाई वा रोंदी रोंदी नै उसनै भाई सारी बात बताई, अक बेबे के बताऊँ, बतांदे हाण भी शर्म आवै है। म्हारै गेल्यां तो वो काम हो रहा है, अक भाई बतावां जिब भी शर्मावां, अक ना बतावां तो भाई बिना बताए किसे नै बेरा नहीं लागै। अक म्हारै गेल्यां जो बण रही है भाई, अक कुकर न्याय मिलेगा? गरीब का तो भाई कानून भी साथी कोनी होंदा, कानून भी पीसे आळा का साथी है भाई, गरीब का तो कानून भी साथी कोनी। तो उस लेडीज गेल्यां भाई के बण रही थी, जो उसकी 7 साल की बेटी थी, उस बेटी कै गेल्यां भाई उस लेडीज के पति नै भाई गलत काम कर राख्या था। तो भाई या बात सुण के नै बहुत गुस्सा हुआ है। तो उसनै देखो भाई, उस बेटी की माँ नै कितना गुस्सा होगा। अपणे बरगे सुणां हां, अपणे बरग्यां कै इतना गुस्सा होवै है कि जणू किरा के कर द्यां, जो म्हारै स्यामी हो तो। तो इसे इसे इंसानां का भाई बिगड़दा भी कुछ नहीं। तो फिर उसनै भाई सारी बात विस्तार तै बताई मेरी बेबे आगे। बेबे, जो मेरा पति है, या मेरी दूसरी शादी है। मेरी पहली शादी होई थी और किते, अक ये मेरी दो बेटी उस पहलड़े की हैं। छोटी सी उम्र में शादी कर दी थी, 23-24 साल की होई, इतनै भाई दो बेटी भी होगी थी। तो उसका घरआळा गुजर गया। तो फेर भाई वो गुजर्या पाछै घरक्यां नै भाई दाब दे दी, अक बेटी न्यू कुकर उम्र कटेगी, अक तेरा दूसरा ब्याह कर द्यां। अक मैं नाटी भी, अक मैं ब्याह नहीं करांदी, मैं अपणी बेटियां पै दिन तोड़ ल्यूँगी। तो घर के कोनी माने, अक बेटी पाड़ जोड़ जिंदगी है, या क्यूकर काटेगी तू? तो घर के कोनी माने भाई, घरक्यां नै जबरदस्ती उसकी शादी भाई उस इंसान कै गेल्यां कर दी। उसनै पहले खोल कर दी थी कि मैं शादी करवा ल्यूँगी, लेकिन मैं अपणी बेटियां नै नहीं छोड़ूंगी। अगर मेरी बेटियां नै कोई अपणावैगा तो मैं उसकै गेल्यां शादी कर ल्यूँगी, अर ना तो मैं शादी नहीं करांदी। तो या उसकी भाई खोल थी। जिस आदमी गेल्यां भाई वा दूसरे ब्याही, उसकी भी लुगाई भाज बूझ रही थी, घर का अच्छा जुगाड़ था। तो उननै हाँ भर ली, अक हम तेरी बेटियां नै भी अपणावांगे अर तन्नै भी अपणावांगे। तो उननै सारी हाँ भर ली, घरक्यां नै भाई उसका ब्याह कर दिया। तो फेर भाई उसकै बेटा हो गया। तो जब वा जापे में थी, वो बेटा होया जब उसकै, तो जब भाई उसकै घरआळा नै उस बेटी गेल्यां गलत काम कर्या। देखो भाई किसे किसे दरिंदे हैं लोग। उसनै जरा सी भी शर्म नहीं आई, जरा सी भी भाई उसनै दया नहीं आई। 7 साल की बेटी, उसकी बेटी जब उसके घरां आगी तो वा उसकी ए बेटी थी भाई, उसकी घरआळी की थी तो उसकी बेटी थी। जब उसनै भाई अपणी बेटी करके वा अपणा ली थी, तो फेर देखो भाई उस दरिंदा नै कोड जुल्म कर्या, कोड पाप कर्या। इसे इसे इंसानां नै तो न्यू कहां भाई नरक में भी नहीं जगह मिलै, अर लाख चौरासी भोगे जावैं हैं। इसे इसे इंसान तो भाई इंसान बनाणे नहीं चाहिए। वह लाख चौरासी में तै भगवान नै इसे इसे इंसान तो लाख चौरासी में तै भी नहीं काढणे चाहिए। तो इतना बड़ा जुल्म है भाई, इस तै बड़ा और के जुल्म होवैगा भाई? रिश्ते तार तार कर दिए, दागदार कर दिए। एक 7 साल की बेटी, शर्म नहीं आई भाई उसनै। तो बहुत भाई, बहुत गलत कर्या भाई, बहुत ज्यादा गलत कर्या। म्हारे बरगे सुणां हैं, शर्म भी आवै है अर रूह कांप जा है, अंदर तक भाई कांप जावां हम। अर उस दरिंदा नै देखो भाई, जरा सी भी न्यू नहीं आई भाई, जिस टाइम पै भाई उसनै यो गलत काम कर्या, उसनै भाई थोड़ी सी भी दया, थोड़ी सी भी शर्म, थोड़ी सी भी उसनै अपणी इज्जत की परवाह, अक भाई लोग दुनिया तन्नै के कहेगी, ओड़ बाळक की जिंदगी खराब लाग रह्या है करण, कमीण, तू ओड़ पाप का भागी बणन लाग रह्या है। तू भगवान कै जाके के मुँह दिखावैगा, भगवान तन्नै के कहवैगा, तू के करण घाल्या था, के करके आ गया कमीण। तो भाई इसे इसे इंसानां पै तो इतना गुस्सा आवै है, गोली कढ़वा दे इसे इसे आदमियां नै तो खड़्या करके नै। अर कानून भाई पीसा आळे का, यो कानून भी इसे इसे इंसानां का कुछ नहीं बिगाड़ सकता। तो भाई कानून के रक्षक हैं, वे भी इनका गेल्लै भक्षक बण जे हैं। तो उसने बताया अक भाई म्हारी तो कानून भी नहीं सुणदा, हमने FIR दर्ज करवाई, सब किमे करवाया, म्हारी कोई सुणवाई नहीं होई। अक एक लेडीज पुलिस नै अक मेरी माँ कै तो थप्पड़ भी मार्या, अर थप्पड़ मार के नू बोली, अक तू झूठा इल्जाम लावै अपणे जमाई कै, अर 6000 रुपये ल्यो, समझौता कर ल्यो। जब कानून के रक्षक भाई भक्षक बण ज्या हैं, तो गरीब माणस नै कड़ै न्याय मिलै था। तो भाई बहुत गलत करया उस लेडीज नै भी, और वह तो भाई पीसे खा रहे थे, उसका कुछ नहीं बिगड़्या। खुली धमकी देवै था, अक कित्ते चाल लिए, कित्ते पेश हो लिए, कित्ते भी तेरी चालण कोनी दूँ। अक पीसे भतेरे म्हारै धोरै, पीसे मारांगे माथे में। अर पीसे दिखते हैं तो भाई वह देश के रक्षक उस्से के होवैं हैं, जिसका पीसा उस्से के होवैं। तो गरीब आदमी की कोई सुणवाई नहीं, कोई भाई दया नहीं, कोई शर्म लिहाज नहीं। पीसे के बल पै भाई उनका कुछ नहीं बिगड़दा। इतणे गुनाहगार वे इंसान हैं जो भाई देश के रक्षक बणे हांडे हैं, पीसे मिलते हैं भाई, उसनै कुछ नहीं कहंदे, उसकी सुणवाई होवै है, उसकी चालै है, उसनै भाई बेगुनाह साबित कर दे हैं। गुनाहगार नै गवाह है पक्का, सब किमे है, पक्के प्रूफ हैं, तो लेकिन पीसा मिल गया तो वो कुछ नहीं होण देंदे। तो भाई उस बेबे नै बताया अक मेरी बेटी की डॉक्टरी भी कोनी होण दी पुलिस आळ्यां नै। ना बेबे मेरी कोई सुणवाई हो रही। अक हमनै भाई थाणा आळ्यां तै, पुलिस आळ्यां तै कह्या, अक आप म्हारी सुणाई ना कर दे तो हम SP कै जाके पेश होवांगे। पीसा तो म्हारै धोरै है नहीं देण नै। वो कमीण तो भाई पीसा फूकै था अर उसका कुछ बिगड़ै नहीं था। वह गरीब थे भाई, उनके धोरै, बेचार्यां धोरै पीसा प्यासा कुछ देण नै था नहीं। पीसा बिना फिर कड़ै इंसाफ मिलै है? तो नुए तो हमारा देश का नाश हो गया। सुणाई उस्से की होवै है जिसके धोरै पीसा है, ताकत है। गरीब इंसान न्याय चाहवै है तो उस गरीब इंसान नै न्याय कोनी मिलदा। नुए तो कानून बदनाम है, और क्यूकर बदनाम है? देखो भाई, उस गरीब की कोई सुणवाई नहीं होई। क्यों? उनके धोरै पीसा कोनी था। उस दरिंदे की सुणाई हो रही थी। क्यों हो रही थी? उसके धोरै पीसा था, पीसे मारै था माथे में, जितने मांगे थे इतने देवै था। तो भाई बहुत बहुत दुख होया भाई, या बात सुण के ना बहुत तकलीफ होई। तो या बात सुण के ना भाई उस लड़की के बारे में सोचां हां तो भाई रूह काँप ज्या अपणी। अर लेकिन उस दरिंदा का भाई कुछ नहीं बिगड़्या, कुछ नहीं होया, कोई दया नहीं, कोई शर्म नहीं, कोई लिहाज नहीं। फिर भी भाई धमकी देवै उसनै, अक SP कै के कित्ते पेश हो जा, कित्ते भी तन्नै, अक तेरी कित्ते भी सुणवाई नहीं होण दूं, कित्ते, अक मन्नै चाहे कुछ करणा आइयो, चाहे मेरा धरती घर सब कुछ बिक जियो, लेकिन तन्नै इंसाफ नहीं मिलण दूंगा। तो क्यों कहवै था भाई यो? उसनै इंसाफ मिल जांदा, अगर कानून चाहवै तो भाई उसनै इंसाफ मिल जांदा, लेकिन इंसाफ मिलै क्यूकर? कानून के रक्षक भाई वह तो उस दरिंदा कै गेल्लै हैं, उस कमीण कै गेल्लै हैं, उस पापी कै गेल्लै हैं, तो भाई क्यूकर मिल जांदा उसनै इंसाफ? तो फेर मेरी बेबे कहण लाग्गी, अक बेबे, इब के करेगी तू, कड़ै जावेगी, क्यूकर तन्नै न्याय मिलेगा इब? अक बेबे, किसे नै कह्या है, अक यू दरिंदा तेरी चालण नहीं देगा, कित्ते भी तन्नै न्याय नहीं मिलण देवेगा, तू नू कर, तू मीडिया में चली जा, अक सोशल मीडिया पर चली जा तू। तो वह सोशल मीडिया पर चली गई। देखो भाई, सोशल मीडिया पर उसनै न्याय मिलेगा अक भाई ना मिलेगा बेचारी नै। तो भाई ये काम हो रहे हैं, कितनी शर्मनाक घटना थी। इसे इसे पापियां कै हम तो नू कहां भाई, एक एक गज के कीड़े चालें इसे इसे कमीणां कै, इसे इसे दरिंदे इंसान कुहाण के लायक भी नहीं है। एक इंसान जाति पै एक कलंक सै, एक धब्बा है। एक भगवान नै क्यों तारे थे इसे इसे इंसान धरती पै, जो भाई धरती पै आके नै इसे इसे काम करें हैं, के भाई दूसरा नै सुणन आळा नै भी शर्म आवै, लेकिन उनकै कोई शर्म नहीं। तो भाई अपनी राय जरूर दियो या घटना सुण के नै, आप के कहणा चाहो हो इस बारे में और के राय देणा चाहो हो उस बाहण नै भाई, ताकि उसनै भाई इंसाफ मिल सकै, किते सुणाई हो जा उसकी, किते भाई उस बेटी नै इंसाफ मिल जा। तो वा बेचारी भाई दर दर हांडै है, पीसा बिना भाई उसकी किते सुणवाई नहीं हो रही, और वो कमीण भाई आगै तै आगै जड़ै वा जावै है, ओड़ै भाई वो पीसे भर दे है, जड़ै वा जावै है, ओड़ै भाई वो जाके नै रुकावट बण ज्या है, उसनै इंसाफ नहीं मिलण दे रह्या। तो आप में तै भाई कोई भी बाहण भाई अगर किसे का आगे भाई या वीडियो आ जा और किसे की भाई चालै है थोड़ी बहुत कानून में, तो भाई कुछ राय दियो उस बाहण नै, अर के भाई वा के करै इसा, अर के उसनै भाई उसकी बेटी नै न्याय मिल जाए। इसा इसा भाई दरिंदा नै भाई कड़ी तै कड़ी सजा मिलै या फांसी टूटै। हम तो न्यू ए चाहां भाई, जो इंसान भाई ये गलत काम करै हैं, तो इसे इंसान खातर तो कानून की भाई या सजा होणी चाहिए कि इसे इसे इंसान नै सीधा भाई खड़्या करके नै अर गोली कढ़वा दे। कानून में उनकी या सजा होणी चाहिए कि वह फांसी अर चाहे भाई गोली कढ़वा दे। इसे इंसान का कोई केस क्यास नहीं चलाणा चाहिए। तो केस तो के हैं, केस चाले जावैं हैं, पीसे दिए जावैं हैं, उनका कुछ नहीं बिगड़दा। न्यूए हांडे जावैं हैं, न्यूए घूमे जावैं हैं। क्यों, पीसे का खेल है भाई, गरीब धोरै पीसा होंदा नहीं। अर तकरीबन भाई ये जो वारदात बणै है, जो ये शर्मनाक हरकत बणै है, ये तकरीबन भाई गरीब के बच्चां गेल्यां बणै है। तो गरीब भाई पिस के रह जा है, दब के रह जा है, रो के रह जा है, तो उसकी कोई सुणाई नहीं होंदी। और भाई पीसा आळा सब किमे कर जा है, गंदे काम भी कर जा है, और भाई बच भी जावै है, जो चाहवै वो कर जा है। तो यो सारा पीसे का खेल है भाई। तो यो एक बहुत चिंता का विषय है भाई म्हारे देश में, है कि कानून भाई उस्से का साथी है, है कि जो भाई जिसका धोरै पीसा है, चाहे वो दोषी बेशक हो। कानून भाई सरकार नै बणा तो न्यू राखे हैं, है कि भाई दोषी नै सजा मिलै अर निर्दोष नै भाई इंसाफ मिलै, बणा तो राखे हैं न्यू, लेकिन उल्टा हो रहा है। जिब म्हारे देश का नाश हो रहा है। कानून तो जो अथॉरिटी दे राखी है, कानून उल्टा चालै है, दोषी नै सजा मिलदी नहीं और निर्दोष नै भाई इंसाफ नहीं मिलदा। भाई बहुत दुख की बात है, बहुत ही निंदनीय भाई घटना है या बहुत शर्मनाक घटना है। जो भी भाई बाहण भाई, जो भी बाहण भाई, जो भी बेटा बेटी या वीडियो देखै है, तो भाई किसे का हाथ में कुछ बात हो तो आप जरूर भाई अपणा कमेंट द्वारा कुछ सलाह दियो भाई, जिसतै भाई उस बेटी नै इंसाफ मिल जाए, उसका कुछ भाई भला हो जा, उस पापी नै भाई कुछ सजा मिल जा। तो देखो भाई, बेटी जब अपणे घर में सेफ नहीं और कित होवेंगी भाई, किस पे विश्वास करै, किस पे ना करै। दुनिया में कोई सा रिश्ता नहीं छोड़ राख्या भाई जो दागदार ना है, अर भाई तार तार ना है, कलंकित ना है। तो भाई कड़ै जावै आदमी, के करै? यो देश म्हारा कित जावैगा? इस देश में रहण आळे इंसान कितणे गिरेंगे, कितनाक भाई गलत करेंगे, कित तक भाई पाप करेंगे। इसे इसे इंसानां का भाई कोई इंसानियत नहीं होया करदी, कोई इनका भाई रिश्ते नात्यां की शर्म होया करदी, ना इज्जत होया करदी। तो बेरा नहीं भाई भगवान नै ये तारे कुकर राखे हैं कि सोचदे कोनी कदे भी इस बारे में है कि तू ओड़ जुल्म करण जा रहा है, या तेरी बेटी है, या छोटी सी 7 साल की बेटी तेरी कुछ भी नहीं जाणदी। रै तू इतना बड़ा जुल्म कर रहा है, रै इतना बड़ा तू पाप कर रहा है, तू के मुंह दिखावैगा? इतना बड़ा जुल्म करके ना तू जीवैगा कुकर? इसे इंसानां का कुछ नहीं होया करदा, वो तो पशुआं तै भी बदतर हैं। पशु अपणी मर्यादा में रहवै है, तो पशु आपे अच्छे हो गए। इंसान है एक जिसनै भाई सारी मर्यादा तोड़ दी, सब किमे भाई माटी में मिला दिया। एक इंसान इसा भाई सारे रिश्ते दागदार कर दिए, सारे भाई पाप कर लिए, भाई सारे दरिंदगी कर ली, सब किमे कर लिया भाई। एक इंसान इसा है, इसनै कुछ नहीं छोड़्या, कोई मर्यादा नहीं छोड़ी इसनै अपणी, कोई शर्म नहीं छोड़ी, कुछ नहीं छोड़्या भाई। तो दुनिया सारे ढाळ की है, समस्त इंसान जाति नै भाई, इसे इसे इंसान भाई पूरी इंसानियत जाति नै दागदार बणाए दे हैं, कलंकित बणाए दे हैं। ना दुनिया में भाई इसे इसे इंसान हैं, बहुत बढ़िया इंसान हैं भाई, जो उदाहरण बणे हुए हैं। अपणी बाहण, अपणी बेटी तो दूर, दूसरे की बाहण बेटियां की भी इतनी इज्जत करें हैं, जुकर अपणी सगी बाहण की, जुकर अपणी सगी बेटी की। इसे इसे इंसानां पै कुछ सीख लिया करो। रै वे भी उन्हें माया नै जाम राखे हैं, अर तम भी उन्हें माया नै जाम राखे हो। फर्क देखो कितना है। एक वह इंसान है जो भाई अपणे माँ बाप का नाम रोशन करें हैं, अपणे देश का नाम रोशन करें हैं, अच्छे काम करें हैं, अच्छा सुणें हैं, अच्छा देखें हैं, और भाई चौगरदे उनकी इज्जत है, बहुत बढ़िया इज्जत है। 100 बार सोचेंगे जब बोलेंगे, एक एक काम 100 बार सोचेंगे जब करेंगे। इसे इसे इंसानां तै म्हारा यो ब्रह्मांड टिक रहा है। इसे इसे भाई दरिंद्यां नै अर इसे इसे कमीणां नै, इंसानां नै भाई म्हारा सब किमे खत्म कर दिया भाई। म्हारी संस्कृति, म्हारे संस्कार सब किमे खत्म कर दिया इसे इसे इंसानां नै। कितनी घटिया सोच, कितनी घटिया प्रवृत्ति के इंसान हैं भाई ये इसे इसे। एक बार भी नू नी सोचदे अक यू काम करण तै पहले इसका अंजाम के होगा। तो एक बार तो सोच लिया करो, इसका पाप के होगा। तो कुछ भी नहीं सोचदे भाई, कुछ भी नहीं सोचदे। तो बहुत ही निंदनीय घटना है भाण बेटियों, बहुत दुख होया सुण के ना। राम राम, जय हरियाणा, जय भारत।